जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के अपन चैनल कुन्नू सीजी ब्लॉग में स्वागत है संगवारी हो। तो मैं आशा करत हूँ आप मन बने बने हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। तो संगवारी हो, तो संगवारी हो, बाबू पे तो देखो संगवारी हो। हाय बाबू, बाबू। हाँ बेटा, हाँ बेटा, ओ। तो संगवारी हो, अभी कै बज गे दीदी? 3 बज चुके हैं संगवारी हो। आज के ब्लॉग ला मैं अभी स्टार्ट करत हूँ। अभी अपन भैया देख देख के खेलत हे। हौ, एकदम खुश हो गए। हाँ बेटा, हाँ बेटा, हाँ बेटा। तो संगवारी हो, देखो कितना झुका। नो झुको बेटू। चलो भाजी तोड़ेंगे, बड़े मम्मी लोग के साथ भाजी तोड़ेंगे बाबू। हाँ। तो संगवारी हो, दीदी मन अभी खाना पीना खाइस, का का साग खावे? मुनगा आलू। ए, हम मुनगा आलू बनाए रहिस संगवारी हो, मंजली दीदी हा। अउ दे हो? आलू करी, भाटा। सेम सेम वाला। ये मुनगा आलू नहीं, हाँ, ये मुनगा आलू अलग है, एकर बरी, अब बरी अच्छा नहीं लागत रही दादा। छट्ठी बरी। छट्ठी बरी। ना, कैसे लगिस ना बरी, हाँ। छट्ठी बरी। छट्ठी बरी। तो संगवारी हो, अभी हमन तोड़बो ये देख कर मटका भाजी। कतना अभी शाम कन बनाए बर दी। हाँ। तो संगवारी हो, शाम कन बनाए बर करमता भाजी तोड़बो। अउ दीदी मन करा गोठियाबो, अभी शादी में जाने वाला है वे दीदी है ना। तहूँ जाबे का वो? मैं तोर ले पहले। पर अभी कार्ड नहीं आए त मैं काबर सोचे रहा, कार्ड आई तब सोचा। मैं पहले जाऊँ। अउ संगवारी हो, मैं हा आज खा डरे हूँ पहली ले, फिर मैं रोज खा डरे हूँ पहली ले। हमर घर आज बनाया है ना हमन हा सैलगा बरा, मैं हा ब्लॉगिंग नहीं कर सके हाँ सुबह संगवारी हो, मूड ऑफ रहिस आज तो बनाए के मन नहीं लगिस हे सुबह सुबह ले, काबर कि बल्लू जी करा पंगा हो गया थोड़ा बहुत तू मैं, तहना नहीं बना हाँ, कुछ के ब्लॉगिंग नहीं करे हाँ। तहाने का बोलते ये सुने हो मैं, हाँ, दीदी घर का चलत रहिस दीदी? हाँ, तो सुने हो ना, तहन माइंड फ्रेश हो गए। और छोटे मोटे बातचीत होत रहथे, तेला धर के बैठे रहिबे त गया हो जी पूरा, तेकर अच्छा धरना नहीं है। और बात ला भुला और आगे बढ़ो। त आही तन लड़ लेना, तन फिर गोठिया लेना, सही बात है ना दीदी? हाँ। तो का धर के रिहा, ओला धर के रिहा, तो मोर दिमाग पिरा धलियो, मैं कन में एकदम सोचता हूँ, तपड़ माथा पिरा दे संगवारी हो। ठीक है, तो इसने छोटे छोटे बात बर हो गए हैं। तो दीदी हा अभी शादी में जाने वाला है, काबर कि दीदी घर के कार्ड पहली लागे संगवारी हो, अउ हमर घर के कार्ड नहीं आए ना, अभी नहीं आए हमर घर दे बर। ठीक है, तो ये साल शादी में ते नहीं जास का दीदी? अगले सो ए गे रहिस संगवारी हो, हमर घर मना दीदी, हमन गे रहे ना दोनों झन। मैं तो नहीं गे रहे कहूँ ता। त मैं कौन से मार गे रहे हूँ? गे रहे का? कहाँ गे रहे हो? पेट में गे रहे हो? हाँ, ते मैं बस ते मैं बस नहीं गे रहे हवा ना, वो ए बस गे रहिस हे, वो ला दू झन के शादी में बने एक हफ्ता रिकारी से। और मिथले से मैं हाँ, वाह, एक दिन पर गे रहिस हे। एक दिन, एक दिन। आधा बेर बर। आधा बेर बर ले, ते हाँ, तो हम शादी माने हाँ। फिर कुरुद भी गे रहे इसका? छट्ठी में गे रहे हैं। छट्ठी में। ता ते बहुत ज्यादा गाँव घूमे रहे रे भैया। हम कहीं से नहीं गे रहे ना दीदी? तो मनाओ में जाहूँ। हैं? तो मनाओ में जाहूँ। अब ए साल तो ते जाबेच नहीं करस। काबर जाबे, काकरो शादी ना वादी ना। तीजा जाबे, तीजा पुरम घलक मत जाबे, फिर नोनी जतीस नोनी के। मत जाना, वो कति साल नहीं जाते थे साथ। मेरा ही छोटा बाबू का। फिर छोटे बाबू आबू आई तन फिर कैंसिल हो जी ए साल के जवैया। संगवारी हो, का बोलथे, तीजा पोरा म तो गे नहीं रही दीदी मन ए साल मोर सेती, काबर कि बाबू ने पूरस के दिन हो ना, त नहीं जा सके हो ना वो। नहीं गे रहिसे, त ए साल जाबो सब झन, एकदम सोचेन मस्त बढ़िया, सब झन ला देखबे, दीदी मन ला त अच्छा लागथे संगवारी हो, तेकर सेती। अउ देख रहा हो, शादी कार्ड ला के तारीख से है, मतलब लंबा, लंबा, एक हफ्ता शादी। तीन झन के। तो संगवारी हो, दीदी घर के शादी कार्ड। ठीक है। मोड़ मोड़ के रख। यहाँ दे सब झन के नाम मा है, पूरा सपरिवार के गिरे है, भैया के नाम लिखा है। तो एमा अभी यहाँ दे 17 तारीख से स्टार्ट है, 17, 18, 19 के एक झन के शादी है, फिर 19, 20, 21 के एक झन शादी है, एक झन के, फिर 19, 20, 21, दोनों झन के सेम सेम है का दीदी? हाँ, आगे पीछे तेरा से। 19, 20, 21, 19, 20, 21 या एक रोज हतिया। मतलब लड़का के बारात दिन ना, ते दिन लड़की के तेल मार रही। दादा, तय मत नहीं उसने लिखाया। अलगे अलगे है कर दे। अच्छा, हाँ, ठीक है, ठीक है, एक दिन के है ना, हाँ, 21 है। हाँ। एमा आशीर्वाद समारोह रही ना, तेन दिन चुलमाटी रही। हाँ। हाँ, ये के ना, डिगेश्वरी के। तो संगवारी हो, तीन झन के शादी हवे लगातार, त के दिन ले रही काबे वो? 3 एकम 3, 3 दूनी 6, 3 तिया 9, 3 तिया 9, रुक ना, 9 दिन ले त नहीं, 1, 2, और एकर करके 3, और 4, 5, 6, 7 दिन ले, मतलब एक हफ्ता खरा है। एक हफ्ता। एक हफ्ता रही काही संगवारी हो, दीदी ह शादी में जाही, तो लइका मन के भी छुट्टी लग गे, पेपर होवत हे तानू बउआ के, ना हो? हाँ। तेरे से भी मस्त बढ़िया जाही। अउ अभी मैं भी जा सकत हूँ, अभी कार्ड नहीं आए संगवारी हो, आही तो पक्का बताहूँ आप मन ला कि मैं कहाँ अउ कौन गाँव जहाँ शादी में तेन ह, ठीक है। तो अभी आए नहीं है, अभी अगोरा है कार्ड मन के, काबर कि दो झन के होही, मतलब दो नहीं, एक घर में ना दो झन के होही, अउ एक घर में एक झन के होही, इसने कुछ आही कार्ड। देखहू आप मन ह, मस्त बढ़िया देखे ला मिलही, मैं देखावेच करहूँ कि मैं शादी में जाहूँ ऐसे ही, काबर कि बहुत दिन हो गए, बहुत दिन हो गए मोरे शादी में से मैं जाना तो नहीं चला ढंग से। वाह। देखिए। तब काकर शादी में गए हूँ, शादी होए के बाद में काकरो शादी में नहीं हूँ। हाँ, काकरो में गया था, सही से हाँ। नहीं गया। नहीं हूँ ये जी। एक हम गए तो इंजे पलारी में शादी हुई कर। वो कब के हरे वो शादी? वाह, तो शादी बोले वाह, अब ये दे वो एती बर एक ही झन के थोड़े हुए। हाँ, एक झन के बाटा ला खेलत हे, हाथ देख, उठाए परत हे, 1 किलो के तेला, पानी ला। हाँ, एक झन के शादी में गे रहूँ, दीदी के शादी में। हो, तो फिर जो एंजॉय अपन घर में करबे, तो इसने वहाँ नहीं करे रहे हूँ मैं। हाँ, तो कहाँ घर असन नाचबे कूदबे कहाँ, और हम तेन जाबे त नहीं। हो, त फिर अपन घर के दीदी वीदी मन रहिथे त अलग बात लगथे नहीं, सब रहिबे त। अउ नोनी ह एन काला है तोर बर, जगन्नाथ गे रिहिस तिहाँ ले। मोर बर ये ना नहीं है, सिंदूर। देखना, इसने तोर ह सिंदूर मैं लात हूँ। तो संगवारी हो, हमर यहाँ नोनी है ना, मस्त बढ़िया गे रिहिस जगन्नाथ, एक हफ्ता ट्रिप रहिस संगवारी हो। हम मतलब कि इसे चलू तो चलो इसे करके, तो हमन ह भी नहीं गए, काबर कि बाबू बिटू भी एकदम छोटे हैं संगवारी हो, तेकर नाम से नहीं गए। इसने बात आए से इस पर। ये देख। देखो संगवारी हो, ये एकदम कितना प्यारा से हवय सिंदूर डिब्बा। इसने चला है। इसने चला रे, खुलत नहीं रहिस या। अब वो लोग घुमा के खोलना रहथे। कैसे खोले थे? वो घुमा के खोलना रहथे। अरे, चपक जाथे पूरा, मतलब। नहीं, वो लोग घुमा के खोलना, काबर चपकही, ओसने लगथे वो हा। त, ए दे। तो मस्त बड़े सिंदूर भराए संगवारी हो, ए दे। जगन्नाथ ले लाए हवे। मस्त है ना? महू ना, हमला। संगवारी हो, रुको, मैं भी लात हूँ। ओला में जाना। तो संगवारी हो, ए दे। मोर ए दे रेड कलर में हवे, ठीक है, ये वाला हरे, त क्यूट है ना, एकदम मस्त। और दीदी का हवे ए दे येलो कलर में, रेड। सेम तो है, काटे इसने सेम। हाँ, जा ला। सेम इसने है, तइसे लागथे मोला, मोला त नहीं पता। अउ मोर ए दे लाल वाला है संगवारी, ओमा सिंदूर भरा हवे। अउ दीदी आही ना तो खोल के दिखाही, ठीक है। अउ दीदी है ना, बड़की दीदी के ला लाए गे कि तोरो ल मैं देखा नहीं देखे, तोला कइसने दे कहिके। अउ वो बाबू बेटू बर ए दे कपड़ा लाए। देखो संगवारी हो, जगन्नाथ के कपड़ा, ए दे मस्त सुंदर का ले हे, देखो पतला, ठीक है। अउ एक ठो ए दे, ये वाला हरे, रेड वाला, ए देखो भगवान। अउ एती बर जय जगन्नाथ ऐसे लिखा है संगवारी हो, ठीक है। मस्त बड़े सुंदर से कपड़ा। अउ ना बउआ तानू मन बर भी लाए, लेकिन तानू भी पहिन रहे, आज चन पहिनी संगवारी हो, बउआ भी पहिने हे, ओमा सब अपन अपन तानू शायद सो हेवय, अउ बउआ त अपन दोस्त करा चल दे हेवय, दोस्त मन करा। ऐसने गोल घुमान दीदी, वो भी खुली वो। मैं करा के नहीं खोले नहीं है, तो मैं खोला हूँ। तो संगवारी हो, देखो दीदी मोला खोल के देखा रे, मोर मा कौन सा कलर के है? रेड कलर के मोरो है ना। ये दे संगवारी मस्त बड़े सिंदूर भरा है, हम भी रेड कलर के सिंदूर है। और दीदी के ना आए वाले हैं, हाँ, जोर से ऐसे करिस होही, ताकत वाकत लगा के देखिस होही, एमा भी सिंदूर है रेड कलर के। तब प्यारा है ना, एकदम सुंदर से। ए, उल्लू पर लगा देखो इसे। हाँ, और उसने घुमाओ, उसने कसाथे वो। हाँ, थोड़ा दबा दी करना दीदी। डर लागथे, ये हो जाथे। दबा के देख तो। अतकी पार हाथ हाँ, लगा। चल, आंदा के यूज होगी। ज्यादा हे, वो गिर जाही। मस्त, एकदम मस्त दिखत हे। ना, एकदम सुंदर है ना। लाल में, ना? हाँ। एकदम मस्त ये की से जाबो के तक गे नहीं हन। एकदम ये डिजाइन तो संगवारी हो, मस्त बढ़िया हम मन ला जाए के बड़ मन लागत हे, काबर कि नोनी के आप मन ब्लॉग ला देखना, मोर ननद तन्नू सीजी ब्लॉग ऐसे हरे, हमर ननद के जो चैनल है ओकर नाम है। तो मस्त बढ़िया भी गे पूरी ना, ओकर पूरा ब्लॉग डाले हवे, मोर ननद ह, तो आप मन जाके देख सकते हो संगवारी हो। अउ मस्त बढ़िया हमर मन बर ला हवे, काबर कि वहाँ सामान मन ना बहुत ज़्यादा, बहुत ज़्यादा महंगा हे कहात रहिस हे। वहाँ ना दीदी काजू बस सबसे सस्ता हे कहात रहिस हे। काजू 300 रुपये किलो। काबर कि जेती देखबे तेती ना सिर्फ एहेच के वही क्रे, का बोलथे, काजू अउ नारियल पेड़, काजू अउ नारियल पेड़। त नारियल पानी घलो सस्ता होही, नारियल पानी पियो। हाँ, वही ना, रहिथे ना समुद्र के आसपास में रहिथे। अब ये काय कथे, समुद्र में लहरा लेबो, लेबो, लेबो। नहीं। त जब हमन ह विशाखापट्टनम गेन ना, तब भाई ये वहाँ अतना नारियल पेड़ देखे में। ऊंचो हे। हाँ, नारियल पेड़ देखे हैं, बादाम पेड़ ज्यादा वहाँ। काजू तो वहाँ बादाम। हाँ, बादाम पेड़ भी बहुत देखे हैं। समुद्र के अउ आमा पेड़ भी अब्बड़े। ये तीर में रथे का यार? हाँ, मस्त। हाँ, अउ सुंदर सुंदर। अउ ये झींगा विंगा खान कथे, देखे हैं, केकड़ा। जगन्नाथ भगवान हमन ला बुलाही जल्दी, त हमन जाबो दादा। हाँ। लहरा लेके आई, खाबो। दीदी मन एको बार नहीं गे संगवारी हो ओसने ट्रिप, तो पक्का एक बार जाए के प्लानिंग बनाबो सबके सब, माई पिल्ला, लइका पिचका धर के जाबो ना। तो लइका पिचका धर के जाबो संगवारी हो। अब बाबू बेटी ह ओती बर खेलू खेलू करत हेवय अपन बड़ी माँ करा डब्बा ला, खुश हो गया हवे। ठीक है, तो संगवारी हो, मैं अपन ये वाला ब्लॉग ला एकदम इतनी बार छोटे से रखा। अउ मिलथन अब नेक्स्ट ब्लॉग में संगवारी हो, जब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़। बाय कर देबो। बाय कर देबो। अउ लाइक शेयर अउ चैनल में नए आए हो त सब्सक्राइब कर दू संगवारी हो। तो बाय बाय। अउ भर भर के कमेंट कर दू मोर देरानी ला। दया। त कमेंट में पूछथे ना। काय पूछथे? यही ना कि अलग खात हो का दीदी, जरूर पक्का बताओ, पक्का बताओ, वैसे कथे। खात हो संगवारी हो, हमन अलग खात हन। कब से खात हो? कब से है? 2 साल, 3 साल हो गए काय? हाँ। 2-3 साल हो गए। दीदी 2 साल हो गए। हाँ। अउ देला 1 महीना कस। छट्ठी से पहली के नहीं का? हाँ। 1 महीना नहीं, हाँ, 1 महीना मानना है। अगले महीना बाबू के छट्ठी होइस हे। हाँ। ठीक है, तो सुन रहे हो ना संगवारी हो, ब्लॉग में संगवारी हो। बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।